संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कइसे हो आप मन? सब बने बने हो ना? हमू मन बढ़िया हन संगवारी हो। त अभी आए हन हम एदे कुछ खरीदे बर। ये हमर दूसरा मोबाइल से शूट करत हो संगवारी हो। त एदे हमर खरीदारी हो गए हे अउ आज आथे हे बहुत ज़्यादा गन्ना उन्ना रस के, जो मशीन वाले के। त एदे हमन जात हन अभी गोल बाजार साइड। अउ कल के भी कुछ कुछ वीडियो अभी नहीं गए हे, त दोनों आज अउ कल शनिवार अउ रविवार दोनों दिन के वीडियो ह एके म जाही संगवारी हो, त बने रहा मोर वीडियो में, ठीक है। त ए जगह हमन सोनार दुकान आए हन संगवारी हो, देख सकत हो आप मन। अब्बड़ तो संगवारी हो, हमन ऑटो बैठ गए हन गोल बाजार जाए बर। अउ अम्मा फोटो खींचत हे, देखत हे काहे। ये दे बगल में बैठे हे भाई, आतंकवाद कस दिखत हे भाई। अभी बस मन ला गर्मी नहीं लगत हे, एला ज्यादा धूप गर्मी लगत हे ना। चलो हमर ये दे जात हैं। त इही जगह हमन ऑटो से उतरे हन संगवारी हो। त सुरुज म एदे देखेन दुकान, त इही म जाबो कहिके सोचे हन। त एदे अंदर म एदे जात हवन, कुछ कुछ खरीदे बर हेवय, रिंकी बर खरीदही। त देख सकत हो एदे अंदर के नजारा। एदे मैं ह शूट करत हव, अउ ओती बर रिंकी अउ अम्मा देखत हे। मैं एदे देख सकत हो आप मन, है ना। त मैं कर लूँ थोड़ा सा ब्लॉगिंग, थोड़ा थोड़ा ही। त ये मेरा पोछा करे के नहीं रहिस हमर घर संगवारी हो, तो देखत हन हमन। त अभी हमन आत हन, एमन अभी सो के उठत हे, भूख म पेट पोट पोट करत हे पेट ह। अउ आप मन ला थोड़ा बाद म दिखाबो का का लाए हन ओला, कल अउ आज के दोनों ला मिक्स करके, ठीक है संगवारी हो, बने रहो वीडियो म। हमर शॉपिंग हो गए हे, ते पूरा फुल एहू पकड़े हे। त आप मन से घर म जाके मिलबो, ठीक है। देखो ए दे बिलासपुर के नजारा संगवारी हो, शाम के टाइम हो गए हेवय। हरे कंपनी गार्डन दे, यहाँ हमेशा आत रहिथन घूमे ला ई गार्डन में। आवाज में सुनाबो नहीं करे कुछ। हमर ले गैया आ गए दे। हवा ना, हमन बढ़िया संगवारी हो, नहीं, हमन बिल्कुल बढ़िया नहीं हवन। त हमर घर, मतलब, हमन दोपहर के गए रहेन, बाजार गए रहेन संगवारी हो, कुछ कुछ खरीदे बर। बाबू ह रिटायरमेंट होने वाला है, मतलब, मोर ससुर जी ह, त ओकरे खरीदारी करे बर गए रहेन। त आज ले हो गइसे, लेट हो गइसे, अउ तीनों लइका मन ला नहीं लेके गए रहेन, अउ एकदम से लेट हो गइस हेवय। त आए हन त थोड़ा से भूख तो बहुत ज़्यादा लगत रहिस हेवय, त टाइम भी नहीं मिलिस हेवय खाना के तो कुछ भी खाए बर। आज गिल्ला हो गई। अरे, टेलर आए रहिसे, त वो कपड़ा नाप दे बर सब बिजी हो गए बस, तो पूरा हमर भात गिल्ला हो गए। तो हमन के अपमान तो चल गए। हमन कहेन काहे नुकसान हुआ, तो सब कोई बोर के खात हन। तो संगवारी हो, ए दे वो गिल्ला भात हर हेवा ए दे। लइका मन के तबीयत खराब है, तो ये गिल्ला ए दे, गीला चावल ला ए दे भात ला निकाले हन अउ बनाए हन दाल जल्दी जल्दी में। ए दे तीनों लइका मन बर। आए ह अम्मा के पहिली ले भिंगा रहे हेवय गरम चावल भात हेवय तेन ला। अउ ओकर बावजूद भी हमन दिखात हव आप मन ला, फिर से खाना बनाबो ऐसे कहिके ए दे चावल ला फिर से धो डरे हैं, ते दे फिर मन बदल गिस हेवय। तो ए दे, ए देखा संगवारी हो, ए दे मैं बोर डले हव, देख सकत हव ए दे। आए ह सुबेरे कन के खाना ए, अउ लइका मन बर ए दे तीनों झन बर दाल अउ ए दे खाना निकाले हमन। अउ आमा के चटनी ला सील म कुटिस हे अभिच्चे रिंकी ह। त संगवारी हो, आज के हमर खाना ह इसने तइसने हो गए हे, पूरा बोरे बासी खाबो। आज कौन से डेट हे? 29 मई। पता नहीं कौन से, भुला गए हंव, बाद में भले सुरता आही। तो आज जो जो भी खरीदारी करे हन, ओह सुबेरे दिखाबो संगवारी हो। अभी तो रात हो गए रहिस हे ना, लेकिन खोल के देख डरे हमन, लेकिन आप मन ला एक बार दिखाबो। देख लो संगवारी हो, ये दे आमा ला कूटत हे, ओमा नमक अउ धनिया, मिर्ची अउ जीरा, जीरा ला कौर के ओ दे तावा रखाए थे दे, एमा कौर के ओ दे कूटत हेवय। कौर के पीस के, चटनी कस पीस के आमा ला ओकर ऊपर म कूटत हेवय। देखो, ये दे अभी ले टेंट वेंट छाए के दे बांस बल्ली मन ला बांधत हे संगवारी हो। ये दे अभी 3-4 दिन हे बोले, एकर मन के पास टाइम नहीं हे त। तो आज के वीडियो इहें तक संगवारी हो। वीडियो कैसे लगिस, लाइक, कमेंट, शेयर जरूर करिहा, ठीक है। अउ का खरीदे हन ओला कल देखिहा।